के बात माँ? के हो गया? या छोरी पाई थामने? अरे, के दिक्कत सै इसकै? दिक्कत माने इसकै कोई बड़ी बीमारी लागै है? तू बावळा हो गया? तेरा बाप जब पसंद करके जा रहा है इसनै, तब बताओ बावळा सै? अच्छा, मेरा बाप मेरै फांसी घालै है, अर तू इस जोड़े नै खांचण लाग रही है। बेटा, मन्नै न्यू बता दे, तेरा बाप तेरै खातर गलत सोचेगा के? अक कुआं में धक्का देगा तन्नै वो? अर सारी चीजां की हाँ भरण लाग री छोरी। ठीक सै, कर ले यो रिश्ता। ए माँ, तू न्यू बता दे, इसनै भीतर तै ल्याए थे, जिब इसका हाथ पकड़ के बाहर काढ़ी थी या, मैं इसनै सारी उम्र गोली दवाई दी जाऊंगा के? तेरा बहम सै, या हड्डी की कमजोर सै। एक बात बता माँ, तू मेरे सिर पै हाथ धर के न्यू बता, तेरै छोरी पसंद है या? ठीक ठाक ए है भाई। पसंद सै के? हाँ। देख ले मामा। भाई, मैं के बताऊं, ब्याह तन्नै करणा है, फैसला तेरे माँ बाप का है। मेरे माँ बाप तो देख ले के मेरे खातर बढ़िया सोचण लाग रहे हैं। इन पै धन भी कोनी, कदे थम धन पै डिगदे हो माँ। मन्नै धन की जरूरत कोन्या, बहू म्हारे विचारां की है। हाँ, एक नंबर की सुथरी बहू है ना। तो सुथरी भी तो संस्कारी है बजरंग, के दिक्कत है तेरै? देख ले, इतनी पढ़ी लिखी रही है, अर सब क्याहें की न्यू कहण लाग रही कि थम कहोगे ना, मैं उन पैड़ां पै चालूंगी। अर फेर यो छोरा मानता नी, इसा बाळक आजकल मिलै कोनी बेटा। अर जै तेरै नहीं समझ में है ना, तो तेरे बाप नै कह दे फोन करके, मना कर दे यो रिश्ता। मेरे ऊपर क्यों भांडा फोड़ै, ना जांदे ही मन्नै छड़ेगा गेर कै आड्डी। कह दे मामा, नाट जा, न्यू कह दे कोनी लेंदा रिश्ता। तय कर ले बात भाई, मैं तो कोनी कहूँ। दे दे इसनै मिला के फोन। हेलो। हाँ डिम्पल। लो, बात करियो जी एक बार। माँ नै दे। क्यों, तन्नै डर लागै है? मैं तो को करूँ ना बात, मन्नै पिटणा सै, कर ले। हेलो। हाँ, बोल बेटा। बाबू, यो अभी पाछा कर लेंगे रिश्ता। क्यों, के दिक्कत सै? बाबू, इस छोरी के आसंग कोनी है इब। हाँ, थोड़ी तबीयत सी इसकी खराब सी है, ठीक हो जाएगी जिब कर लेंगे। फालतू बकवास ना करै, ठीक है? तम न्यूए भेज राखे हो मन्नै अक यो रिश्ता पक्का करके आओ। सही कोनी है छोरी। ना मैं बावळा सूं के, अक मंदिरां में माथा टेकता हांडण लाग रहा, अक तू मान जा क्यूकर ना क्यूकर। मैं तो बाबू मान ए रहा हूँ, फेर मन्नै यो काम सही कोनी लागै। फेर फार हो रही है, जिस काम खातर भेज राख्या ना, वो पूरा करके आ जा चुपचाप यो रिश्ता। समझ गया ना के कहणा चाहूँ हूँ? मैं क्या करूँ? हाँ। हाँ, बैंडण दे नै, तू अपणा पक्का कर आ। ठीक सै। अरे, बोली बे, वो तन्नै कैसा पक्का कर आ, इसकी नहीं माननी है। चल। ठीक सै जी, करो तैयारी, छोरी नै रोक के जावांगे। अच्छा। हाँ। बात कर ल्यूं एक बार मैं। के बात करेगा? हो रही है बात इब। ना जी, बात तो करनी चाहिए, कर ल्यो जी बात। तो कर ले। छोरी देख ली तन्नै, के दिक्कत रहेगी इब? कोई बात कोनी, कट्ठा इननै रहणा है, कर लेंगे बात, कर ल्यो जी। आजा। तू चाय पाणी बना दे नै। बनाऊं। बैठ जाओ जी। कै ग्राम खून है तेरे में? बेरा कोनी जी। 12 डांगर हैं म्हारै, सारा काम करणा पड़ेगा। हाँ, कर लूँगी मैं। वो माँ जी नै बता दी थी मेरे तै सारी बात। खेत में तै घास भी ल्याणा पड़ेगा, इसे भरे भरोटे हैं, ले आओगी? हाँ, ले आऊँगी। उरै भी तो काम ही करूँ हूँ, तो उरै काम करण में मेरै कोई दिक्कत कोनी। देख लिए, भी सोच लिए, जै काम नहीं होंदा ना, तो नट जावांगे इब तो, किमे कोनी होया है। ना जी, इसी कोई बात कोनी, काम कुम की दिक्कत ना ल्यो आप। Our new भी, आड़ै भी मैं परिवार के बीच में रह के काम करूँ हूँ, अर उड़ै भी वो ही काम करणा मन्नै। न्यू कहै ना, थारै डांगर कोनी राखदे, तो उड़ै गोबर भी गेरणा पड़ेगा, कदे उसमें तै बांस आवै तन्नै। अरे कुत्ता पा कीड़ा आड़ै काढ के जाणा पड़ेगा, कदे न्यू कह पढ़ी लिखी हूँ मैं। जी, पढ़ाई की तो बात इसी है, मेरे बाबू नै मैं पढ़ाई तो पढ़ ली, अर आप भड़क ना लो क्यां चीज की भी, घर में जो भी काम हो है, मैं सारा कर लूँगी। ठीक सै फिर, बाकी लगदा कोनी मन्नै तेरे पै काम हो जाएगा। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नून, तेल और लकड़ी। न्यू पाड़्या करै लाकड़ी, चोट खा लेगा। ला मेरे ते दे। मन्नै लाकड़ी पाड़ी बाबू? फिर तेरे ते किसे ने कही थी अपनी नौकरी कर लिया कर नै, हैं? अर बात सुन, रुपये कितने के जोड़ रहा है? 7 एक करोड़ होंगे मेरे पे तो। मेरे पे रुपये क्यां के आवैं थे बाबू? तड़के तड़के मेरे गैल मजाक मतना करया कर। तन्नै आच्छी ढाळ बेरा सै ना, अक बजरंग का रिश्ता हो गया, उका ब्याह भी करणा है, तो जोटा तो मारणा ही पड़ेगा। क्यां का जोटा? इब तो मेरे तै भी उम्मीद राखियो ना, अगली साल दे दूंगा 50 एक हजार रुपये। 50,000 देगा भाई भी अगले साल? 50,000 में तो बेटा एक टूम भी ना आवै। 22,000 पे साइन करा आई महीने, कड़ै जा रुपये? 4000 का तो या गाड़ी तेल पी जा बाबू, 9000 के महीना आळे दिन सप्लीमेंट आवैं मेरे जिम के। क्या हो गए? 9 और 4 13, और 3000 रुपये रूम का रेंट, 13 और 3 16, 7000 रुपये वो खाणा बनाण आळे लेवैं हैं, क्या हो गए? 23। 1000 रुपये कित तै ल्याऊँ मैं? ये 1000 रुपये वे हैं जो कंपनी में ऊपर की कमाई करूँ हूँ। हो गया बराबर, के बचा? तू तो सै सुसरा बराबर करण का। या गाड़ी लेणी जरूरी थी? मोटरसाइकिल खड़ी थी ना घर नै, अपणा तड़के जाओ, सांझ नै घर नै आ जा, ऊपर तै कमरे का किराया भी देण लग गया। क्यां तै भाई? बाबू, मन्नै लाकड़ी पाड़ लेण दो, माँ मन्नै जी ना होगी। पाड़ रह्या क्या तन्नै आच्छी ढाळ म्हारा दिमाग है। 2 साल हो लिए घर नै चवन्नी भी ना देता। मैं तै न्यू सोचा बेरा ना छोरा कितना जोड़ रह्या होगा। अरे भाग। मेरी इब खाण पीण की उम्र है, थम मेरे तै उम्मीद ना लगाओ। अरे काल नै तेरा भी ब्याह करणा सै, दो पैसे जोड़ेगा, काम आवैंगे। मन्नै कोन्या पर तेरे चुवाणे। कोई नहीं सुणता ही घर में। मधु। हाँ माँ। ए मैं घर में सारा टोहया ही बेटी तन्नै, अर तू घेर में आके बैठगी। थोड़ी बहुत देर घर में भी रह लिया करे। अर यो काम तो मैं कर लेंदी, घेर में क्यां तै आई है तू? तो माँ आप क्यों कर लोगे? मैं रही जब भी काम करण खातर। ए बावली बेटी, इब तो मेरे हाथ पां चाल्लै सै, अर खागड़ी सी पड़ी सूं मैं तो, मेरा के बिगड़ रह्या है? गेल्यां काम करवा लिया करूंगी, एकली दुखी होण की कोई जरूरत ना सै। माँ एक बात बताओ ना, आपने तो सारी उम्र काम करया है, अर मैं क्यां खातर आ रही हूँ? काम करण खातर ही हूँ, अर मेरी होंदी नी आप काम करोगे, न्यू अच्छा थोड़ी लागै है। ए बावली बेटी, मैं और सासुआं की ढाळ कोनी, अक बहू नै नौकराणी बणा के राखूं। बहू ना ल्याई, मैं बेटी बणा के ल्याई सूं। अर ढंग तै घर में रह्या कर, कोई जरूरत नहीं है घेर घार म्ह आण की। अच्छा, एक बात बता, फिर बेटी के काम ना करया करें? कोई बात कोनी, मेरे टूट जा ना, जब तेरे सिर पर बोझ पड़ जाएगा, फिर कर लिए। ना माँ, सुणी सुणी बोल, भूंडा नहीं बोल्या करै, क्यों टूटां आपके? कोई बात ना बेटी, मैं तन्नै कहूँ, भगवान में तै किते गहरे गंगा में जौ बो कै आई थी, जो इसी बहू मिली मन्नै। मेरा बुढ़ापा बढ़िया कट जाएगा। तू घरां चाल, मैं उठै लकाऊँ इन गोस्यां नै, जा। हो गए तो चलो, तो ही मेरे साथ घरां ए चलो। कर दिए? हाँ। ठीक सै, घेर घार का मैं आप कर लिया करूंगी, तन्नै कोई जरूरत नहीं जाण की। आ जा। ठीक। सुणो के, आओ ना एक बार। क्या हो गया? देखियो, चीकू का पेड़ है और इसकै तो चीकू लाग भी रहे हैं। मन्नै तो पहली बार देख्या है। रिश्ता होंदे बेरा पाट ग्या था मन्नै, बीमारी घर में आवैगी, काम आ जाएंगे। ला दिया था पेड़। आप हर टाइम मेरी बेइज्जती क्यां तै करी जाया करो? के कोनी कर दी मैं? सुबेरे 4 बजे उठ के काम कै लागू हूँ। क्यों बात कोनी, थोड़ा हाके में और डोर ले, जाड्डा है, लाग जाएगा किते, हैं, जुकाम जुकाम हो जाएगा। आप हर टाइम मेरी बात नै उल्टी क्यां तै लेके जाया करो? नहाई थी मैं, ज्यांतै जर्सी पहर ली, मखा कदे हवा ना लाग जा। बाकी आप टोंट मारण का कोई मौका ना छोड़ते। बस आंसू आ जाएंगे इब। मैं भी कर लूँ काम, तू भी कर ले, हैं? थोड़े दिन में खा लिए इन्हें, गर्म हो ही हैं। तू 100 बार समझा ली, किसे के रोळे में ना पड़्या कर। अरे दुकान में बिठा के आया था, क्यां तै कोनी डट्या तू? बाबू, बात सुण ले, एक तो थप्पड़ ना मारा, जाड्डा में दर्द होण लाग रहा है। रोळा माच रहा था, मैं डगर गया, छुटाण लग गया, बिजली पड़गी के? दुकान खुली छोड़ गया। फिर दुकान में के डाका पड़ा था? डाका भी कोनी पड़्या, 5 किलो दूध खराब हो गया, 3 घंटे कड़ै था तू? बाबू, छोटा सा छोरा का मारे, उन्नै डॉक्टर कै ले गया, पट्टी पाट्टी करवाई, लग गया टेम। अरे तू ए गाम का सरपंच है के? उनके घर के कोनी थे? बाबू, आंखे देखे में आंखें कोनी खाई जावे, ठीक सै? उसका बाप खेत में जा रहा था। आप इसके पीछे ना पड़ो, यो झूठ पे झूठ बोलेगा। आप एक काम करो, मधु धोरे फोन करो, उससे की दाब है इसके ऊपर, म्हारी कोनी माने यो। ए माँ, ये छोटी छोटी बातां खातर क्यों बेबे धोरे फोन करो, उसने और परेशान करण लाग रे। नू मानना तो कोनी तू। मान जाऊंगा, आगे ध्यान रख लूंगा बाबू। सर में दर्द ना करे भोंक भोंक की। कम से कम उस दुकान का शटर तो गेर आंदा। हर बार यो ही काम करे है, समझ में कोनी आवे इसके, बेरा नी कद सुधरेगा। 10 मिनट का भरोसा कोनी छोरे का, के बेरा के कर दे हो। तो मैं के बताऊं, थम भी घर ना आके चिल्लाण लाग जाओ हो। पहला तो इसतै किमे कही कोनी, इब नू सोचो के एकदम तै सुधर जा। टुकड़ा घाल दे, मैं दुकान पर जाऊंगा। टुकड़ा घाल दे। अक्षय। नैना। हाँ, दिखगी मन्ने भी, फिर? फिर तू आ जाइए, तन्ने तो कोई भी साधन मिल जाएगा। तू पागल है के? आज गाड़ी कोनी, बोले आज ये साधन मिल जाएगा। अपना स्टाफ में है यार। वाड़ देखती भी कोनी वाला स्टाफ में है। तन्ने वो आगे गिड़गिड़ाए अच्छा लगेगा? भाई, ठीक सै, आ जा। क्या दे? नैना। बजरंग। चल ना के, आड़े खड़ी रहेगी, बस के बेरा कितनी देर में आओगी? अर यो अक्षय? जो नहीं आओ ना, उस गेल आओगा यो। अच्छा। बैठ जा। चलो। आप कंपनी में किसी से भी नहीं बोलते, ऐसा क्यों? बस मैं काम तै काम रखूं। सभी तो ना एक दूसरे से इतनी अच्छे से बात करते हो और आप चुपचाप बैठे रहते हो। वो तो है। बाकी नैना, नू कह थे रिश्ता करे थे तेरा, के रहा? वो अच्छा ना था रिश्ता, तो बाबू ने तोड़ दिया। बोला ना, कोई और अच्छा सा मिल जाओगा ना, हाँ, जब कर देंगे। हाँ, मन्ने अच्छा कोनी लाग्या, वो अगले को तो खूब पसंद आई होगी। अगले का के है, अगले ने तो बस मिलनी चाहिए। हाँ, ना, कंपनी में तेरे जिक्रे चल रहे हैं भाई, नैना बरगी सुथरी छोरी कोनी एक भी, शरीफ भी है। यार, बस नू समझ ल्यो, थारे आला ही नेचर है मेरा तो। मेरा जी ना करता किसे ते बोलण का। मेरे ते भी? ना, थारे ते तो मैं नू सोचा करूं, मैं बोलूं, बात करूं उनते। अच्छा, ठीक सै, तो अपनी खूब जमेगी है ना? जमेगी ना अपनी तो? खूब जमेगी, क्योंकि दोनों का नेचर सेम सेम हो गया ना। चल, चल, चल। हाँ। भाभी, भाभी। हाँ। तेरा दिमाग कित है भाभी? या बुरशट धोण की कही थी मन्ने तेरे तै। हाँ, तो धोई थी मन्ने। फिर इसके मैल यो कित तै आ गया? वो हाथ में दिक्कत थी मेरे, तो ढंग तै ना उतरया होगा मैल। आगे तै ध्यान रखूंगी मैं। तू दूसरी पहर ले ना, दूसरी साफ है बिल्कुल। भाभी, तेरा हाथ में कोनी, तेरी नीत में दिक्कत है। दूसरी पहर के जाण का मन्ने कोनी काल स्पेशल मुंह फूक्या था तेरा। क्या हो गया? तो या बुरशट पहर के जाणी थी माँ मन्ने, आज फंक्शन था मेरा। तो फिर न्यू क्यों मारा बगा के, या दूनी ना रेत में होवेगी। ओ लीप की मैं पहर के जाऊं, चाहे ना पहर के जाऊं, इस घर में मेरे बारे में सोचा कौन है? चल छोड़, तू, मैं आगे तै ध्यान रखूंगी। रोटी बन गई, रोटी खा जा। खा राखे थारे टूक, हमें भर लो थारा। अरे तो रोटी तो खा जांदा। आई, तेरे में दिमाग कोन्या, इन्ने ढंग तै धो देंदी, फूक देंदी, तेरे पर ना धोती तो मन्ने कह देंदी। माँ, किसी बात करो आप, इतने लत्ते धोए मन्ने, एक बुरशट धोण में मेरे के दिक्कत आवे थी? पर आगे तै ध्यान रखूंगी, मैं कहण लाग रही, वो हाथ में दिक्कत थी मेरे थोड़ी ही। तेरा कितना गोली ना लाग रही, इब वो छोरा भूखा बाणा लिकड़ गया, सारा दिन मरेगा भूखा। तो रोटी बना रखी मन्ने, इब ना खा के जा तो मैं के करूँ उसमें? कह दिया तो लाग जैसा बांदरी सा मुंह ना करण ने, ढंग तै कर लिया कर काम, क्यों सुणन के काम करया करे तू? काढ दिया भूखा बाणा। खा लिए बुंटी कड़े तू। मधु। हाँ बाबू। ले बेटा, इतनी स्वाद सब्जी बना रखी थी और इतने बढ़िया फुलके, नू खा के मजा आ गया। तो एक आधी रोटी और ल्या दूं बाबू? ना बेटा, इसी कोई बात कोन्या, पेट तो कति फुल हो रहा है, बस मन ना भरया है। जब तै तू ही घर में आई सै ना, उस पाछे रोटी सब्जी बढ़िया लागण लागी है मन्ने। ना इस बेसुरी ने तो किमे बनाना ही ना आया करता। आधी हाण खाली पेट रहा करता। माँ, इब तो भूख लग गई होगी, ले दूँ रोटी? मैं कोन्या खांदी, ना लागी है मन्ने भूख। के बात, रोटी ना खाई है तन्ने? क्यां तै? तेरा भर गया ना, बैठा रह आराम तै। क्यां तै कोन्या खाती रोटी? किसे तै नाराजगी है अक किसे ने किमे कह दी? हमेशा तेरी ये आदत है, चुपचाली रोटी खा ले। मैं ना खाऊं। अर के कह है, या बहू आया पीछे तन्ने स्वाद रोटी मिलण लागी। या ही पाल के ल्याई थी के इसके पीहर तै? बकवाद करे तू। फिर बालक का हौसला बधा दिया, के दिक्कत सै तन्ने, हैं? बता मधु, ए बेटा, अपनी सासू की रोटी घाल ल्या, मैं देखूंगा क्यूकर ना खाओगी। मंगा दिखा, नी मारूं तो थाली बगा के मुंह पै। मैं अपने हाथां तै खवा दूंगा। हाँ, खुआ देगा तू, पड़्या रहने चला। तो सब्जी मिर्च घणी गेर है। कोई ना, अगली बार ना कम गेर दूंगी। सुनो, मन्ने थारे ते एक बात बतानी थी। बोल। वो मेरे आले सोफे है ना, वो मुस्टैंड पाड़ दिए। और जमा बैठा है ना जाता, कोई बाहर तै आवे तो किस पे बिठावे, तो मैं न्यू कहूँ थी सोफे बस, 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 बस। जो ले आए थे ना गिल्डी पर म्हारे, वे ले आवांगे, हैं? यार बजरंग, तू बहुत घणा अच्छा है। मेरे मुंह में तै काढण तै पहले ही मेरे ती चीज ल्या के दे देवे है। तो के मामला लागे, 21,000 रुपये सारे आए थे। ठीक है, दोनों इकट्ठे चालेंगे और पसंद के होंगे थारे। वो तो बेरा है, तू आंगली कर देगी ना, मैं ले दूंगा, ये लेने हैं। असल बात तो या है, तेरी और मेरी पसंद सेम सेम है। जा मरी, मन्ने दिक्कत ए ना होती। और किमे चाहिए है? ना, फिलहाल तो बस सोफे। बता दिए। तो बेरा तो है ही। ले, 800 ही पड़े हैं। यार, तू मेरा कितना ध्यान रखे है। ये हमने सोच रखा था, मोहब्बत ना करेंगे हम। किधर आ गया भाई? आ गया रे। कै की ली आ? 4.5 की। मन्ने तो किमे महंगी लगी यार। महंगी कड़ै पड़ रही है, दो दे के आया हूँ, 2.5 लाख किस्तां में जाएंगे। ठीक सै तो। अर मैं न्यू कहूँ था, कल भाभी ने ले आइए। मेरा को जी करदा ना यार। किसी बावली बात करे है, ये तो ब्याह हो रहा है तेरा। अरे ब्याह तो हो रहा है, मेरा कोन जी करदा, घर नै ठीक सै वा। नुकसान तेरे ही होगा। तन्ने बेरा 4000 रुपये मिले अपन, जब उन्हें बेरा पाट गया ना इस बात का कि ब्याह कोनी हो रहा, कट जाएंगे तेरे। उन्हें लेके दिखाओगा जब भी दिखेगा अड़े। तू घर नै तो रहो है यार। बावली बात नहीं करया करे। अरे तेरे मन में चाल के रहा है? किमे कोन चाल, जरूरी है के, न्यू बता दे। जरूरी है। जी आऊंगा। चल आई वे। आजा। के करण लाग रही है? किमे ना, पानी ताता धरूंगी। आड़ै आ एक बार। हाँ, बोलो। कल कंपनी में चलांगे। कौन, मैं? फंक्शन है उड़ै। अर सारयां की लुगाई आवेंगी, तो अक्षय न्यू कह था कदे तेरे पीसे कट जां तो तन्ने भी चालना पड़ेगा, हैं? ठीक है, चाल पड़ूंगी मैं। रोटी घाल दे मेरे। रोटी आपको तो पाछे घालूंगी, एक बार माँ ने खुआ दो ना। क्या हो गया? आसंग कोनी माँ की? ना, आसंग तो है, पर रोटी कोनी खाई है। चल फिर मैं कहूँगा। जी, बात इसी है, फर्राटे की शर्ट मेरे पै ढंग तै कोनी धोई, इस चक्कर में वो बिना रोटी खाए घर तै चला गया। ज्यां तै माँ नाराज हो रही है। तो तू काम ना नीत करके करया करे, तेरा दिमाग कित रह है, काम किमे करे है। थम सारे मेरे ते क्यां तै कहो हो? वो फर्राटा है ही नकचढ़ा, अर वा माँ 24 घंटे उसे की मेर में टूटी जा है। उसने फालतू ना बोला है, चबर चबर बोल रही है फिर है। आगै नै मर ले वे। अर घाल माँ कै रोटी, मैं खुआऊंगा, क्यां तै कोन खांदी माँ। आगै नै मर जा। बीमारी आगी कित्ते घर में। माई। हाँ भाई। क्या हो गया? किमे ना, मैं बैठी सूं मैं तो। फिर रोटी कोन खाई? रोटी खा लूंगी, मन्ने भूख सी कोना थी मेरी। ए माँ, तो उसकी बात बुरा ना मान्या करे, वा सै ए बेहूदी, गंदी है सुसरी। किसकी बात का? मन्ने के मैं बुरा ना मान रख्या, इसी किमे बात कोनी, मन्ने भूख ना लाग रही थी। चल तो खा ले फिर, आजा। खा लूंगी मैं, कर ले काम, जा खा ले तू, खा ले। खड़ी हो, चल, मैं भी खाऊंगा, आजा। देख। चल। भाई, मेरा जी ना मान रहा इब रोटियां ना, न्यू ना खांदी मैं तो, तू तो। ए माँ, तेरे ती मैं कहण लाग रहा, कदा कदा माणस हो इसा जा है। तो उसने के कहवै सै तू, उसकी के मैं बात कोन्या, मन्ने ना खाई रोटी, बात ल्याओ थी घाल के। ए माँ, मैं पागल कोनी, सारा दिमाग सै मेरे में। कोई बात नहीं। फिर बेटा, आजा। दिमाग मैं के न्यू कहूँ कोनी। एहसास नहीं तुझको। ये बात सोई कोनी है? मैं प्यार करूं सो जाएंगे आप, इनके मतलब। कितना। क्यों गया? या बात मैं तो पूछो, क्यों गया? रो क्यों था? मेरी जिंदगी में रोण के अलावा किम्मे ना रह रहा। मैं चाहे किसी खातर किम्मे भी कर लूं, पर आखिर में गलत साबित मैं हो जाऊं हूं। किम्मे बात कोनी, टेंशन ना ले। हो जाया करे कदे पर गलती, म्हारे पै भी हो जा भाई। इसे के भगवान, हाँ। इस तरह ताने देण लाग जावां सारे के सारे, जणु मैं किमे काम का हाथ ना लांदी, आगे आगे सारा काम करूँ हूँ। माँ ने भी कह काम का हाथ ना लाण दूँ मैं। मैं कहा, "माँ, मैं हूँ, मैं कर लूंगी, तू क्यों करेगी, बहू कौन दी आणी?" पर फिर भी सारी चीज अनदेखी हो जाए। कोई बात ना, गुस्सा में था मैं, होगी गलती। आपकी कोई गलती कोन्या। अगर इंसान ने अपनी औकात देखनी हो ना, तो स्यामी आले ते इतना गुस्सा दिला दो, अपना आप बेरा लाग जाएगा उसकी जिंदगी में आपकी क्या अहमियत है। और मन्ने बेरा पट रहा है, मैं के हूँ आप खातर, कुछ भी ना। सब्र कर लिया इब तो मन्ने, न्यूए जीना है, यो ही लिख रखा है मेरी किस्मत में। मेरे पे गलती होगी, आगे ऐसा कोनी हो, ठीक सै? सो जाइए। रोटी खा ली थी? ना। खड़ी होकर रोटी जा, खा गया। चल, खड़ी हो। बजरंग के ब्याह पाछै आज टाइम लग गया तनै, कती ईद का चांद हो रहा है। अरे तो जीजा, आज भी काम में आया हूँ, नहीं मन्ने कड़ै टेम सै, फुर्सत ए कोन लागदी, खेती बाड़ी इतनी हो जा है। बता दे भाई, तेरला काम भी, के काम आया सै? पहले बजरंग का गंडा पड़वाया था, कहंदे हो तो फराटा का भी पड़वा दूं। अरे, वो तो बढ़िया काम हो जाएगा। सै कोई छोरी निगाह में? छोरी तो निगाह में सै, लेकिन उसमें मदद थमने भी करनी पड़ेगी। म्हारी मदद? वा क्यां की? बात नू है, जो बजरंग की बहू है ना, उसका मामा की छोरी है, उसतै बात करनी पड़ेगी बजरंग की बहू तै, वा करेगी उसकी माँ तै बात। फिर या तो छोटी सी बात सै भाई, बहू तै बात कर लेंगे हम तो, जै या बात सै तो। लेकिन अगले की एक डिमांड और भी सै। के? अगले नू कहैं, छोरा कै तो सरकारी नौकरी हो, नहीं बढ़िया ब्योंत आला हो। फिर नौकरी लाग तो रहा फराटा, 22,000 रुपये तनख्वाह ले सै। 22,000 रुपये फिर घणे हैं, इतने तो दिहाड़ी मजदूरी आले कमा ले हैं। अब इन्हें थोड़ी बहुत झूठ बोलनी पड़ेगी, नू कहनी पड़ेगी कि छोरा पार्टनरशिप में काम करा है। फिर कह देंगे भाई। क्यों कह देंगे? तन्नै बेरा ना मैं झूठ का लागू कोन्या, अर झूठ के बनाए होए रिश्ते आगे ना चाल्या करै। क्यों कोन चालै? नू बताओ मन्नै, दुनिया करण लाग रही रिश्ते। काल नै उननै बेरा पाटेगी, जब के होगा? ब्याह होया पीछे सारे काम हो जा हैं, किते किमे ना कहवां वो, थोड़ी मोटी झूठ पर रिश्ते चाल्या करै सै, घणा ज्ञानी ना बणै। तू तो तेरा भाई आन ते चौड़ी हो जा सै। फिर भाई के उल्टी शिक्षा दे है बाहण नै। ते फिर ये उल्टी भी कोन्या, पर ठीक सै, मेरी चालणी कड़ै है, थारी मर्जी, जो काम करणा करो। बस तो, तू तेरी चोंच नै बंद राखिए, वो बहू तै मैं अपना बात कर लूंगी, मेरा तरीका तै। मैं तो चुप सूं, मैं के कहूँ। ठीक सै बेबे, चाह पाणी बणवा दे किमे। बनवाऊं भाई। सो कोनी के इब? क्या तै? तू सो जा, तन्नै नींद आवै तो। टेम तो देख लो, 12:30 हो रहे हैं। अच्छा, ऑनलाइन काम पकड़्या सै, रात नै भी नींद कोन्या पता। दिन में उड़ै कमा का उनका है, अर रात नै इब। तो क्यों चबर चबर लाग रही है? घंटा हो गया तन्नै, पड़ जा तन्नै सोणा तो। तबीयत खराब हो जाएगी, नींद पूरी नहीं होगी तो। देखियो टाइम कितना हो रहा है। किसी के हाथ ना आएगी ये लड़की, कोई पंगा करवाएगी ये लड़की। मैं तो न्यू सोचूं था घर क्यां नै डोब नहीं दियाऊं, पर यार आप तो खूबसूरत बहुत हो। सच में कहण लाग रहे हो या सिर्फ दिल रखण खातर? अरे यार, तेरे बरगी हूर की परी नै देख के भी जे कोई ये बात ऊपरले मन तै कहवै, तो उसके डूब के मरण के काम है। अच्छा, जे या बात सै, तो एक बात बताओ। पूछो नै। आपका कोई अफेयर तो ना है? किसी पागल बात करे है, मैं तो शुरू तै ब्याह पे डिपेंड था, मैं करांगे तो सीधा ब्याह ही करांगे। फिर ऑनलाइन तो लेट तक रहो हो आप, किससे बात करया करो? बावली, मेरा काम ही इसा है, और तू इब्बे पहली शक करण लागी, कद घर बसावेगी? शक कोन्या करती, बस वो ये पूछूं हूँ, मेरे मन में ख्याल आया, मैंने पूछ ली। गलत करया के? गलत कोनी करया, पर तन्नै मेरा काम समझणा पड़ेगा। इसा नहीं हो अक आज आपां ब्याह कर ल्यां अर काल नै अपणे रिश्ते में दिक्कत आंदी फिरै। इसी कोई बात ना है, मैं सिर्फ पूछणा चाहूँ थी, बस बात क्लियर होगी, खत्म। न्यू बताओ, बर्थडे कब है आपका? 28 नवंबर। के बात, किमे बदला लेणा है अक कोई ताना मारणा है? अरे यार, गुस्सा हो गया आप तो। घूमण ना चालना, पार्टी सार्टी, शॉपिंग, कई चीज करनी है। मेरे बर्थडे पे मेरा ही खर्चा करवाओगी के? तो लुगाई तो आपकी बनूंगी ना, तो खर्चा भी आपका होगा। घर क्यां नै सुथरी तो टोह दी, पर मेरे ख्याल तै घणी तेज टोह दी। चल आजा, तन्नै हंडा ल्यूं। चलो। मेरी बात सुनो ध्यान तै। शो शाम नै 6 बजे का है और मैं 5:30 बजे आसी गेट पे पाऊंगी। फोन करण की आपने खुद नाट राखी है, जब मैंने वॉइस मैसेज भेजा है, जल्दी आ जाइयो, बाट ना दिखाइयो। किते जाण की सलाह के, तैयार होकर बैठा है? ना, जाऊं कित था। मेरी बात सुनो ध्यान तै। शो शाम नै 6 बजे का है और मैं 5:30 बजे किसका है वो? मन्ने के बेरा किसका है, आप बताओ। नैना रोहतक कौन है? इसने बेदर क्यों करया भाई? नंबर सेव है, घणे भोले बनण की जरूरत ना है। मन्ने बेरा नंबर सेव है, या आवारा ही म्हारा कंपनी में तो काम करे है। अच्छा, फिर कंपनी आळा गेल फिल्म देखण जागा और उसतै न्यू भी नाट राखी है, फोन ना करिए, वॉइस मैसेज भेज दिए। तो मेरे समझ में कोनी आंदी, यो गलती तै आ गया मेरे धोरै यो। ल्या, मैं कह दूंगा फोन करके नै। इब झूठ बोलण की जरूरत ना है, सच स्यामी आ लिया। के चाल रहा तेरा, के नहीं, सारा बेरा पट गया मन्ने। के बात होगी बेटा? हाँ। सुण ले बाबू, के बेरा मेरी बात सुन। छोड़। बजरंग। हाँ बाबू। किमे कोनी बाबू। बाबू, किसे छोरी का मैसेज आ रहा है, न्यू कह बाहर मिलण आ जा यार, मैं फोन कोनी करती, बस मैसेज भेजूं हूँ। के मतलब है? सुणती कोन्या तन्नै? बाबू, गलती तै आया है मेरे धोरै। गलती तै क्यों आ रहा है? नंबर सेव कर रखा था उसने। तो वो और किसे धोरै भेज दी होगी। दुनिया बावली सै के? हैं? तेरे धोरै बड़ा फोन मिल रहा उसका? मैसेज कर दी होगी किते। मैं न्यू कहूं छोरे, गलत नहीं चाल रहा है? गलत कोनी चाल रहा मैं। गलत चाल रहा बाबू, सौ का सौ चाल रहा है। चाहे मेरे पै आज लिखवा लो या बात, और चाहे काल कुहा लियो। बदल जावेगा तू, नहीं थी खबर। कान खोल के सुन ले रे, और सारी चीज बर्दाश्त कर सकूं हूं, पर या चीज नहीं। जै आगे तै मेरे आगे इसा जिक्र आ गया ना, तो तू मन्ने जाणे आच्छी ढाळा। अर जै किमे हो भी ना, तो पहली अर आखिरी बार है, ध्यान राखिए। किमे कोनी, साहब बेहुदिया। इब कोन चालण ना यो। ज्यादा परेशानी होण लागी। अर ये रात नै फोन फान ना करया कर। क्यों, के दिक्कत आ गई सी? मेरे धोरै सो है। तो मेरे धो तेरे धोरै कौन सो है? देख, एक बात मन्नै सब तै छुपाई है, पर तेरे तै मन्नै सच्चा प्यार है, तेरे तै ना छुपा पाऊं। मैं शादीशुदा हूँ। हैं? हाँ बजरंग। तन्नै मेरे तै इतनी बड़ी झूठ बोली? हाँ, मैं क्या करती, मैं मजबूर थी बजरंग। क्यों? मेरी अर उसकी कदे बणी ए कोनी। वो रिश्ता तो बस एक नाम का है। तू उसनै देखेगा ना, न्यू कहेगा, "यार नैना, कड़ै डूबगी तू।" मैं आज तेरे गेल चालूं हूँ, बोलूं, हांसूं हूँ, मन्नै न्यू लागै, मन्नै मेरा सब कुछ मिल गया। कोई बात कोनी, ठीक सै, न्यू ना करे, लेकिन तन्नै मेरे तै बताणी चाहिए थी। यार, मन्नै न्यू डर लागै था, कदे तू मन्नै छोड़ के ना चला जावै। मैं तेरे तै बहुत घणा प्यार करूं, जे तू मन्नै छोड़ के चला गया ना, तो मैं मर जाऊंगी, पर उस इंसान धोरै ना जाऊं उल्टी। मैं तेरी हूँ अर तेरी ही रहूंगी। कोन छोड़ के जाऊं, लेकिन थोड़ा हाँ, घर आला ध्यान रखिए। तुझको मैं प्यार करूं कितना। ओ मौसा, के तो घेटी में गूंठा थाम दे दो, अर 5 मिनट मेरे कानी करे, जब जिंदा रह जाए तो गारंटी। इसी बावली बात करण लाग रहा सै, मन्नै समझा दिया आच्छी ढाला, आगे तो इसी कोई बात ना होवे। के समझा दिया? बकवास करण लाग रहा तू भी, इसे का बाप होगी। बाबू, बाहर का खून मुंह लाग रहा है और आदत आले की आदत ना जाया करै, फेर दिखाओगा अपना रंग यो। तो चुप हो जा। क्या चुप हो जा? एक तो गलती कर रहा, ऊपर तै मन्नै चुप कराओ तू। तो उन्नै कर लेण दे बात, वो क्या खातर बुलाए थे जब तू अटाडा थी तो? अरे ताम तो कमी तो कोनी बताण दे, या मेरी बेबे तो कमी बताओ इसकी। अरे तो फिर क्या हो गया संदीप, हम गलती मानण लाग रहे रे, तू डटदा ए कोनी बिच्छू सा। यो नुए गलती करी जागा, हम माफ करी जावांगे, मेरी छोरी की तो जिंदगी बर्बाद हो जाएगी। गलती नै इसा के कर दिया मन्नै? ओ, इब भी आराम तै बोल, न्यू ना समझे कमजोर हूँ। रे लत्ते पहर रहा हूँ ना, लोहा धोवै के कोनी, ठीक सै नाश कर दूंगा। अर तू न्यू बता दे, वा लोमड़ी बरगा मुंह आली सै कौन है? उन्नै धरती पै तै मैं खोऊंगा। अरे बेटा, कोए कोन्या। अर आगे की गारंटी मैं ल्यूं हनुमान जी, आगे तो इसी कोई दिक्कत ना आवे। तेरी गारंटी बाबू मन्नै ना चाहिए, मन्नै ना रहना इस घटिया इंसान के लिए 1 मिनट भी। घुटन होण लागी मेरे तो इस घर में। तन्नै मेरी जिंदगी बर्बाद कर दी। बेटा। देख लियो इबे, अपणा आदमी पे कोई हाथ ठाया करे के? किसकी कमी है जी? दुखावड़ी तो बोलेगी। बात बता मन्नै माँ, या गलती जब मैं कर दूंगी, या मार मार मेरी देही बता देगा। तो कोई बात ना बेटी, हाथ जुड़वा ले। बाबू, मन्नै कोनी रहना, अपनी गेल ले चल मन्नै बस। ये जब एक गलती होंदी है चीज। एक गलती तो भगवान ही माफ कर दे है ये। हाँ, तो मैं भगवान कोनी, इंसान हूँ। तो पहली गलती है, कर दे माफ इसने। बेटी। हम आप देख लेंगे, इसी गलती करेगा तो। ए माँ, मेरी गलती सै ए कोनी। डट जाएगा तू। मेरी गलती कोन्या, मेरी गलती कोन्या। इसे को मार दे दो चार। यो कोन डटदा? माहौल देखण लाग रहा, के बनण लाग रहा है। इन्हें गेर के ढिकरा में ला दे आग इसका है। बात सुन लो जी, आखिरी मौका दूं हूँ। कोई बात ना बेटी, इनका देखना पड़े है, ये माणस शरीफ सैं। सोच लिए, बट्टे की भतेरी शर्म कर ली है। अरे इब का शर्म निकलवा दे सका था कि तो अलग मत ना, जबान काट ल्याऊंगा अर जीता मार दूंगा, कोई लाश फुकड़िया नहीं पाओगा। संदीप, कोई बात ना बेटा, हाथ जुड़वा ले, कहवै तो थारे पैर पकड़ ल्यूं। हम तो पैर थारे पकड़ लेंगे, ये गलती ना करो, ओ बेटा, सुथरे ढाल रहो। बेचिंता रहो तुम, जाके मैं चाय पानी बना ल्या। दाऊ समझा लियो इसने। भीतर ना मर ले। न्यू ना बोले, थोड़ी देर तेरा थोबड़ा। होठ बड़ा हो रहा, शर्म कोनी आंदी इसने। बैठ जाओ जी, बैठ जाओ। बैठ जा रे। चाल पड़े के तेरे बाबू और? चाल पड़े माँ। के फैसला करया? के होना चाहिए था फैसला? तन्नै बेरा कोन्या, मेरी तो सुनी कोनी मेरे बाबू ने, अपना फैसला सुना के चला गया। अब कोई बात ना बेटी, होगी गलती, बूढ़े माणस सैं, इनका देखना पड़ेगा, काट ले टेम। माँ, मन्नै तेरे ती कही थी, तू आई क्यां तै कोन्या? ए, मैं तो कहूँ थी मन्नै ले चालो, पर मेरी सुणे तो कोनी ये। न्यू बोले, ना, ना, हम ए फैसला कर देंगे, तू जाओगी खामखा, वाए बात है, कलेश और बढ़ेगा। माँ। लेके कोनी गई। मेरी बात है ना, कान खोल के सुन ले। इब तो ठीक सै, थारे कहे तो मैं रहगी, पर जब दोबारा मन्नै कोई भी शिकायत आगी ना, तो मैं इस इंसान गैल 1 मिनट कोनी रहूं। तलाक चाहिए फिर मन्नै इसतै, मैं आ जाऊंगी अपने घर। हाँ, और जिस घर में मेरे खातर जगह ना है ना, तो मैं लिकड़ जाऊंगी किते बाहर, खा पी के मर जाऊंगी। तू बावली है, तू इब्बे आ जाती। ये तो इसे भाजे भाजे आवें पीछे। मेरी बात सुन तू, तमन्ना के घरक्यां ने कह द्यो, नाट देंगे रिश्ते ने। आड़े पार कोनी पड़े, मेरा जीना हराम कर राख्या है, तो वो तो बेचारी नई नई आवगी, उसके गैल बेरा नी के कहानी बनेगी। हाँ, म्हारे लायक कोनी यो घर। तो मैं मना कर दूंगी। बता, हम तो नू सोचां थे कि बढ़िया परिवार है, हैं? लेकिन ये तो कती ए घटिया लिकड़े। तन्ने बेरा माँ, मन्ने तो नू लाग्या करदा, बेचारा रातू है ना, काम करे है, परेशान रहे है, पर मन्ने के बेरा, रातू इसकी चैटिंग चाले है, वॉइस मैसेज चाले इसके। तू बावली रहगी, जै शुरू में जांच पड़ताल कर लेती ना, तो ये दिन देखने ना पड़ते। ठीक सै माँ, मेरी किस्मत में बेरा ना भगवान ने के लिख राख्या है, भुगतना तो पड़ेगा मन्ने। क्यों भुगतेगी तू? तेरे में कोई कमी थोड़ी है। जै घणी तीन पांच करे ना, तो बैग ठा के आ जाइए, कोई जरूरत ना है हमने उसकी। हाँ, मैं बैग ठा के आ जाऊँ और फिर मेरा बाबू उड़े ते चालती कर देगा। नू क्यूकर कर देगा? तेरे बाबू का अकेले का घर ना है यो, ठीक? कह दिए तेरे ते, बर्दाश्त ना करिए किम्मे भी, आ जाइए, तेरा ही घर सै यो। ठीक है माँ, पाछे करूँगी मैं। ठीक सै, आण दे ना तो मैं बताऊंगी क्या फैसला करया सै यो, छोरी की खराब माटी करवा दी। मधु ने क्यां तै कोनी लेके आए थम? माँ, मधु तो आ जांदी, यो पिंगलिया चीनी की ढाल आ गया उनकी बातां में। कोई बात कोनी बेटी, इब करे जा, आगे देखांगे। अच्छा, जब पहली गलती पे उन तक दे दे ना सजा, तो दोबारा गलती ना करे वे। छोटी छोटी बातां पै छोरियां घर नहीं उजाड़्या करे। या छोटी बात सै, हैं? वो किते और मुंह मारे, शर्म आवे उस बटेऊ ने। माँ, मेरा पारा तो हावी हो गया था, ओड़े नाश कर दियो रे। बंदड़ा की घेटी भींच के ओड़े मारूं माँ बाप का गए। बस यो रह गया ना, नू बोला, बेटा देख ले, बस ओड़े आदमी मर जा है। फिर माफी मांग ली उसके माँ बापां ने। के माफी मांगनी? वा माफी मांगे ना, तो ये काम में कोनी, और बेशरम आदमी है वा। तू सै बालक, तन्ने कोनी बेरा। अच्छा, ये बालक रह गए, और थम अच्छा फैसला करके आए हो के हो, हैं? दुखी रहोगी वा छोरी भी, कितनी रोवे थी मेरे आगे, तमने नू बेरा है। मैं समझाया था, और आड़े लियांदा, कितनी बेइज्जती होंदी अपनी। माँ। बेइज्जती म्हारी क्यों होगी, उनकी बेइज्जती होगी। बात सुन ले, तू भी खड़ी है और मेरा बाबू भी खड़ा। आगे मेरे गैल ही नहीं खंदा देगी इसने। जांदी बस में मेरा के बोल्या, मेरा खंडका की लाज राखिए। अरे जुलूस काढ दे। अरे मन्ने बेरा तू किसा क सै, डाट्या भी कोनी डटा था उड़े। हाँ तो यो सही था ना अपनी जगह, नू क्यूकर देख ले, इसकी बेबे दुखी हो रही है, हैं? अरे यो सुनी जा उनकी। अरे बाबू तू किसा है, तेरी छोरी दुखी और फिर तू उन्ने क्यों बराबर ला रहा? वाह रे बाबू। इन्ने नू कोनी बेरा, ये शह दे के आए उन्ने, फिर गलती करेगा वो बटेऊ। किम्मे शह कोन दे के आया, दाऊ समझा के आया हूँ। उनका मुंह पर ना जावां, फिर आवेंगे, फिर कह देंगे, बेटी, कोई बात कोनी, घर बसा ले। उनके ये ड्रामे रोजाना के, आगे ना भेज दिए, बता दिए। तो आड़े बिठा लो छोरी ने। मेरी बेटी के संस्कार बढ़िया दे राखे मन्ने, समझ गए? जब वे बसा के बैठी है वहाँ। हाँ, तो बढ़िया फैसला करके आया हूँ, तू चिंता ना करे इस बात की। या थमने सरासर गलती करी है, बात खत्म, आगे चले ना जाइयो। अरे, एक मौका देना चाहिए, माँ बेटे एक से हो रहे हैं। कितनी देर होगी मैं फोन करण लाग रही हूँ, आग लगा दे इस फोन के, जे नहीं उठता तो। मेरी बात सुन, आगे यो उठे भी कोनी। अर अपनी जितनी निभनी थी ना, उतनी निभ ली। बस तू तेरा रास्ता आगे और मैं मेरा रास्ता। तू पागल हो रहा है के? किसी बात करण लाग रहा है? क्यों ना निभे? आज ते भी तो निभती आण लाग रही थी। अरे मेरे घर में रोला हो गया, कल मेरा ससुरा होर आ रहे थे, सबने बेरा पाट गया। तो यो तो एक ना एक दिन होना ही था। तो बेइज्जती होगी सारा गाम में मेरी। क्यों, तुमने पहले बेइज्जती ना दिखी? बस इब ना तू अपना रास्ता देख, मैं मेरा देखूंगा। मैं अपना रास्ता ना देखूं, मन्ने तेरा हाथ नू ए ना पकड़्या था छोड़न खातर, ठीक है, पूरी जिंदगी खातर पकड़्या था साथ देण तई। और जब मेरे ते दूर होने की सोचेगा ना उनके दबाव में, तो मैं केस भी कर दूंगी, बताऊं मैं, मेरे ते बुरा कोई नहीं होगा। केस क्या करेगी तू मेरे पे? अच्छा, तू बहुत बढ़िया, पहले मेरे मजे लिए गया, अरे मैं केस भी ना करूं, कोर्ट में जा खड़ी होऊंगी। दोनों की मर्जी थी इसमें, मेरे अगली गलती के बताओ तू? अच्छा, जिंदगी जे मेरी खराब होगी ना, गेल तेरी भी करूंगी। नू ना सोचिए तू अपनी बहू धोरै चला जाओगा, बहू जोगा तो मैं भी ना छोड़ूं तने। घर ना तो जाना ही पड़ेगा। अर होगी थी मेरे पे गलती, इब मैं अपना घर बसाऊंगा और तू तेरा बसा लिए। तो फिर मेरा क्या होगा? जो मेरी गेल बण्या करती, वा भी बिगड़ गई। इब के घर बसा लूं मैं अपना? मेरी वजह तै बिगड़ी है? तू बना उस गेला, तेरे पहली पसंद कोनी था, मेरा तो बहाना ले तू। ठीक सै, रह तू अपनी बहू गेले, तन्ने कोर्ट में घिसड़ाऊंगी, जब बेरा पाटेगा तन्ने किसे छोरी। मेरी बात सुन, रह लेंगे आप ही, लेकिन थोड़ा ध्यान तै रहना पड़ेगा, क्योंकि मेरा भी दिमाग खराब हो रहा है। घर आले सारे तो शक करें हैं, सिर पर चढ़ गए। तो यार, ढंग होया करे बताण का। तन्ने बेरा मेरे कितना गुस्सा उठ गया था, किमे गलत हो जाता तो। सॉरी, छो छो में कह गई मैं। ना, छो छो में तो कोनी, तेरे मन में तो थी ये तो बकदी। ना यार, मैं तेरे ते बहुत भाई। देख, पार्क सै, आजा। फिर क्या हो गया? कोई देख लेगा। तो पार्क आले के हमने जाणे हैं? अच्छी बात कर रहे हैं। प्यार तो मैं तेरे ते करूँ हूँ, के जाणू मैं पार्क आला ने? तो यार, इसमें मेरी के गलती है? रिश्ता तोड़न आले कौन सां? तो मैं के कर सकूं हूँ? घर क्यां ने रिश्ता करया था, घर के तोड़न लाग रहे, मन्ने क्यों कहवे है? अर गलती तो तेरे भाई की है, शादीशुदा होके भी रखेल राखण लाग रहा। कुण बर्दाश्त करेगा नू? काल ने वे ही गुण तेरे में पागे तो? कितनी मुलाकात हो ली अपनी, तो इब भी मन्ने कोनी समझ पाई है। कद समझेगी यार, कद? यार, मैं समझू हूँ, घर के नहीं, अर मेरी जिंदगी का सवाल है यो। काल ने 19-20 बात होगी तो के जवाब दूंगी मैं? तन्ने तेरी जिंदगी दीखगी, मेरी जिंदगी रे? रह पाऊंगा चैन ते रिश्ता टूट्या बाद? मन्ने तू ना मिली तो मर जाऊंगा मैं। पागल है के? मैं तो पागल हूँ जो इतना मरण लाग रहा हूँ, पर परवाह किसने हाड़े? तो फिर कर ले घर क्यां ते बात, कर देंगे ब्याह। मेरे घर के तो त्यारे हैं, नाटण भी तेरे घर के लाग रहे हैं। देख यार, हाथ जुड़वा ले, घर क्यां का फैसला आखिरी फैसला है, अर मैं इसमें कुछ ना कर सकूं। हो, सोचा भी ना था रे मेरा प्यार भूल जावेगी, जो भी करे वादे करार भूल जावेगी, करार भूल जावेगी। अरे तन्ने बुझू हूँ, बड़वा दियो जा। तन्ने बेरा 5 मिनट तो मेरे धोरै बैठा है तू, लेकिन इसा लागे बेरा कित खू रहा है। टेंशन हो रही यार। इब के टेंशन होगी? वाह यार, तो के है? अपना आप धक्के ले राखी टेंशन भाई तने। तो छोड़ दूं? ना छोड़े क्यां ने भाई, चलण दे लंबी, ले जा टेंशन। सच्चा प्यार करे मेरे तै वा। सारी ये बात कहा करे भाई, फिर ये लात भी साची लग्या करे लास्ट में। तेरा दिमाग खराब तो करे ना, बनवा दे चा। चा तो बनवा दूंगा मैं, पर न्यू पंडा कोनी छूटे भाई। तो छोड़ना भी क्यां ने है यार, ठीक सै, चालण दे जिसा चालण। सुना के, दो कप चा बना दे। देख भाई, प्यार पुर किमे ना है, इब तक खुद बताण लाग रहा है कि उन्ने तेरे तै धमकी भी दी है। गुस्सा गुस्सा में दी गई। गुस्सा में आदमी अपनी भावना काढ्या करे। भाई, पहले ही सिर पाटण नै हो रहा यार, चा की घूंट पैंदा होया प्या दे, ना मैं जाऊं अड़े तै। अरे तो इसी के लिखगी कि राखनी जरूरी है यार, तो उल्टी बात करना रहा भाई। उल्टी तै करे है यार, तू दोस्त है के है? मैं तो दोस्त हूँ, पर तन्ने सारे दुश्मन लागण लागे भाई। तेरे दिमाग में चल रहा है बस एक फतूर, बस वा दिक्कत ने। ठीक सै भाई। चा तो पी जा, बैठ जा, कोन्या करदा ये बात। हाँ, बस और जिक्रा कर ले। कंपनी में कई दिन हो गए? तड़कै आऊंगा जी, हाँ। हाँ, वो लेटर पकड़ाने वाले इतने, कंपनी दे जाएगा। टेंशन तो नहीं, कोई बात कोनी तेरे पे। चा ले आऊं तेरे खातर। हाँ, जा। ठीक सै। सुना के? जाऊँ हूँ मैं। के लेना था वो? मेरी बात सुन तू, लेण नै तो रहण दे। काल रात नै 11 बजे आके बड़्या था, आज मन्ने 7 बजे घरां चाहिए तो चाहिए, बतेरा खुला हांड लिया। के बात है? घर में बैठ जाऊं, काम करना छोड़ दूं? बैठ जा, खेती में कमा खा ले। तेरा बाप खुआ देगा, खेती में क्यों है? रहण दे तू सरपंच बनण नै। भाई तू बालक सै, पता ना कोनी बेरा। हाँ, तू समझदार है ना भाई, इस ढूंढ नहीं पाड़ा है, किते और भी चिणाई ला रहा है। कोन डटा जा, तेरा बड़ा भाई हूँ, किमे तो शर्म कर ले। तो इसमें हाथ ठाण की कौन सी बात सै? नू कह दे ठीक सै, टेम पै आ जांगा। चिंगरे क्यां तै बिना बात ए? कोनी आऊं, मनमाने 1 भी बज जा, काम पूरा करके आऊंगा, ठीक सै? बेरा जिसे तेरे काम चल रहे हैं बाहर। चाचा, ले जाना बता दी है, करूंगा। बात नहीं ठा देगा भाई। और जब बड़ा भाई है ना, तो एक आधा बड़ा भाई आला कर्म भी कर ले। करण लाग रहा रे, चल। इसती कहे का किमे फायदा कोनी फराटा। भाभी, इस तै घणा ना कह्या कर, मन्नै डर लाग्या है। जै यो नकटा हो गया ना, ढूंढ में आणा भी बंद कर देगा। उ रांड धोरै पड़्या रहेगा सारी हाण। तो और के करूं मैं? तेरे दुख नै मैं आच्छी तरां समझूं भाभी, पर इलाज कुछ नहीं है। सब्र कर, भगवान एक दिन सब किमे आपे सही कर देगा। इसकै उड़ै तो ठोकर नहीं लाग लेगी, इतना अक्कल ना लागे। 5 किलो घी लिया सूं, गूंद घाल दिए बाळकां ताईं। ठीक सै, ल्याओगे जब घलेगा, अक आड़ै बैठे बैठे घाल दूं? अंकल नमस्ते, आंटी नमस्ते। नमस्ते बेटी। बजरंग जी कहाँ पे हैं? बेटा, पछाणी कोन्या, कौण है तू? अंकल, मैं नैना, बजरंग के साथ ऑफिस में काम करती हूँ। के काम था? ऑफिस के काम से ही आई थी मैं तो। कोन्या वो आड़ै, काम जा रहा है बाहर नै। ठीक है, बता देना मैं आई थी। हेलो बजरंग जी, और ठीक हो आप? हाँ, ठीक सूं। अंकल जी तो कह रहे थे आप बाहर हो। मैं इब्बे आया था, किते जा रहा था। अच्छा। चाय बना दे थोड़ी। दूध कोन्या। कित गया? बिल्ली ने खिंडा दिया। ये आवभगत नै रहण दे। काम के हुआ, बता दे बेटा। काम तो कंपनी का है, चल। चलो बता देती हूँ। ये वाए है के छोरी? वाए है, दिखै। कै बार समझा ले तू, फेर दिमाग खराब करा, घर नै क्यों आई तू? तन्नै काल की नै फोन ना ठाया, तन्नै बेरा मेरे कितनी टेंशन हो गई थी, क्यों ना ठाया फोन? टेंशन होण नै मेरै गोली लागै थी, जी लिकड़ै था मेरा। तो कम तै कम इंसान तै बताणी तो होवै ना। बता दी, मेरे तै आखिरी बार आज, घर नै नहीं आ जाएगी। क्यों, मन्नै किमे गलत बोल्या? इतनी तो इज्जत तै बात करी है मन्नै इनतै। आगै नै हो ले खामखा। मैं भी आण लागी। नैना नाम था ना उसका? हाँ। देख लिया, ये छोरा इतना खुला हो गया है, घर ते ही बुलाण लग गया इसनै। इब बोलो बाबू, उस दिन के कहो थे, आखिरी गलती है या, इब के करोगे? जवाब द्यो मन्नै, चुप रहे तै काम ना चाले इब। ये जब कोई ना साना होगा, जब बैठ के बात कर लेंगे। आज समझा दिए इसनै, बहुत हो ली है। ये सारा भांडा मेरे सिर पर धर दे, तू मत बोलिए किमे। तो बाप ए धमकाया करै बाळक नै, माँ का कह्या ना मान्या करै। हाँ, माँ का काम तो सिर्फ बिगाड़ना बिगाड़ना है बाळकां नै, है ना? मन्नै बिगाड़ दिया वो, मन्नै कही थी आड़ै ल्याइए टींगरी नै। ओ लाट साहब, बाहर ना, कड़ै जा भाज्या। क्या हो गया? सुणो है के? यो आ गया। घर का पता किसने दिया इसतै? घर का पता तो बेरा पट ए जा है, गेली काम कोनी करदी। के करण आई थी रे? काम आई थी और। के काम आई थी सा? बोले। आड़ै घर नै भी बिजनेस खोल लेगा। तो गेली काम कर, हाँ भी जा, कोई जुल्म हो गया के? क्यां तै भाई, ऑफिस में ना होता काम, अक घर नै जरूरी है? थम तो नू छो मारे हो, जणू मन्नै किमे कसूर कर राख्या है। कसूर तो साफ साफ दिखै ना था उस दिन, जितने मैसेज आ रहे थे उसके। झूठ बोलै था वा। अच्छा, तू ए साचा हो गया घर में? नहीं, ये घर में सबूत आण लाग रहे, ये भी झूठे हैं। कितना क नीचे गिरेगा तू, मन्नै नू बता दे एक बै। तेरै नू शर्म लिहाज ना, माँ बाप खड़े सैं, उसतै हाथ मिलावै तू खड़्या खड़्या, हैं? तो हाथ मिलाण तै के हो जाए? भाई, जायज बात बताऊं, हम लिए तेरे कारनामां तै धाप, के तो गोली दे के हमनै मार दे लागदा रे, अर नहीं तो भाई तू मर जा रे। इसे बड़े भाई की मन्नै जरूरत कोनी, जो सभी का नाम माटी मिलवांदा हांडै है। तै चुप हो जा, ना तेरे तो मैं मार भी दूंगा। आड़ै बड्डा कोए कोनी, यो ए सै, यो तो छोरे कै मार सकै, अर तेरा हाथ नहीं उठदा। तोड़ दे इसके हाथ गोडे, इसी कमाई की जरूरत कोनी हमनै। माँ, यो जो तू कहण लाग रही है, यो काम जो शुरू में ही करते रहे, तो के आज यो दिन देखणा पड़े? चुप हो जा। के सै? इस बहू का हाथ ना लाइए। ऊपर तो उसके माँ में साला है। कौन है इसका? घर में कोई कोनी है। यो सांड पाल राख्या तन्नै, और कोई कोनी घर में। ले सर पट दे, मार दे बहू कै, लगा हाथ इसकै, मैं देखूंगी तन्नै। इसकै मारण का भी किमे फायदा कोनी माँ, नुगरा हो रहा सुसरा यो। या किसे की बेटी कोनी, इसका छह तू दूसरी छोरियां ने ल्याओगा और बोले भी ना। नहीं, तू चाहवै के है? ना बसाणा है? बसाण लाग रहा रे। अरे तो के 10 बसाओगा चाचा? बकस दे हमने। तू मानेगा कि नहीं रे, हैं? हाथ छोड़ दे। उल्टा बोलेगा। दर्द था बाबू साथ में। माणस बण जा। यो कोनी बणे, नकटा सा बेशरम है। झूठा जमाना का, कई मरे थे, यो पैदा होया था मेरे निरभाग। सब किमे खत्म हो गया माँ। हो रहा है माँ, भाभी ने घाल दे इनका घर ने, यो पड़ा रहेगा, एकला रहण का है यो। फेर के इज्जत रह जाएगी म्हारी? भाभी ने घाल दूं, के कह दूं, दूसरी ले आवेगा। तो इज्जत के चक्कर में मैं अपनी जिंदगी बर्बाद कर लूं के माँ? और घुट घुट के जीवां आड़े। ए, कोई ना होण दे तेरी जिंदगी बर्बाद। मन्ने ना रहना बाबू आड़े एक मिनट भी। हम तो तेरे गेला सां। नू गैल होया करे माँ। डट जा तू भी। आग ना बुझाया करे, और ना भड़काया करे। पूले फूकणा। मेरा हाथ में थोड़ा सा भी होना है, सांझ पहले इसकी लाश पाओगे ढूंढ में। कर दो नाश ही घर का, सारा तो मार दो। ईब कोनी हो रहा बाबू जमा भी नाश। नाश तो यो करण लाग रहा है निरभाग। इसने कोनी जीणा धरती पे। मर तो म्हारी आ री सै। पल भर की जुदाई। हाँ। ईब के रह गया तेरा? क्यों बुलाया? यार, इतना रूडली ना बोले। मैं मानू हूँ, गलती हुई है और फैसले भी गलत हुए हैं, पर मेरा कोई दोष ना था। फिर ईब के फैसले बदल जाएंगे? सारा सामान घर ना के बगा गए। कितनी की इज्जत तो दे के आए थे तेरे ते। बिना देखे इस घर की बहू मान ली थी घरक्यां ने भी, मन्ने भी। और थमने के करया? सब क्यां पे पाणी फेर दिया। और ईब वे जख्म हरे करण खातर दोबारा बुला लिया। मत करया कर यार नू, मत करया कर। इब तेरा मेरा किमे रिश्ता कोनी, खत्म कर सब क्यां ने। यार नू ना करे, रोवे ना। मैं मानू मेरी सारी गलती रही है, पर मन्ने थोड़ा सा टाइम दे दे, मैं सब कुछ सही कर दूंगी। बिगाड़न आली भी तो तू ही थी ना, तेरे घरक्यां की माननी तन्ने तो। जा, मान, मेरा गुजारा तो हो जाएगा, मेरे धोरे भी तो परिवार है ना, मन्ने भी तेरी घणी ही जरूरत कोनी यार। कोई नहीं। पर मन्ने जरूरत है यार। जब मैं मानण लाग रही, घरक्यां के दबाव में आके मन्ने गलती करी है, फैसले गलत लिए हैं, तो इब मैं सही भी तो करण लाग रही हूँ। बस तेरे पे थोड़ा टाइम मांगू हूँ, दे दे। के सही कर देगी? सब कुछ। अर जै इसा किमे कोनी होया तो मैं लव मैरिज कर लूंगी। पहले कित जा रही थी तू? समझण में टाइम लाग गया। हर दिन मरा हूँ, हर दिन। ब्याह के बाद उसकी भरपाई करनी पड़ेगी तुम्हें। मंजूर है। रंग लाएगा इंतजार। बाकी उस कैफे की कॉफी तो अच्छी थी। रीना कौन है यार? मेरी फ्रेंड है। या इतना अच्छी तंग करी जा है ना बार बार में। अरे ठा ले, कोनी माने या। ना, रहण दो, पागल है या। बेरा ना के बताण लाग जाओगी और फिर बात करण लाग जाएगी ना, फोन ही ना काटे एक एक दो दो घंटे। एक मन दे। रहण दो। अरे तेरे किमे दिक्कत सै के? मैं बार बार फोन करण लाग रहा तेरे धोरै। अरे किमे बोल तो ले यार इब। तन्ने के लेण ने फोन करे इसके फोन पे तै? के बात, किसका फोन है? मेरा फोन सै यो। और तू है कित? तू कौन है? फोन काट दे। नैना, किसी बात करण लाग रही यार, केपी बोलूं हूँ। मैं कैफे में बाट देखण लाग रहा हूँ तेरी, किस टाइम आओगी? भाई, कम तै कम आधा घंटा तो लाग ए जागा। मैं इसकै लात मारूंगा, फिर आओगी तेरे धोरै या। कौन बोल रहा था तू? इस बात ने छोड़ दे, या बताओगी आके ने, हैं? जिसा तै है ना, उसा मैं हूँ। ले। ना, कौन है यो? बस। नीचे उतर। मेरी गलती कोनी, ये वो है। सुन तो ले। नीचे उतर। चल, लड़ दे। के सुनूं? हाँ, बोलिए। यो दोस्त है बस। और मैं के हूँ? हैं? तेरे तै तो मैं प्यार करूँ हूँ। अच्छा, यो प्यार है, इस तै के करै फिर? पोंची बंधवाण खातर बुलाओ हो? बजरंग, इसा किमे कोनी जिसा तू समझे है। खूब समझ गया मैं। खांच दे, हैं? चल। सुन तो ले मेरी एक बारी। के सुनूं? मेरे तै गलती होगी, मन्ने छोड़ कर ना जावे, इसने मैं ब्लॉक मार दूंगी। हाँ, फिर तीसरा आ जाएगा। तेरे लव की कोनी हुई तू, मेरी के होगी? ना। क्या है तेरे, नू बता दे। हाँ, गिण, गिण, तावली गिण। ना, बस। चल, हट दे। तू ए है जो कुछ है। यो, इस तै तो मैं भी बात करण लागी थी। बजरंग, यो तो खाली मेरा दोस्त है, सुन तो ले। ऐसी चप्पल मारूंगा, परे नै मार ले। लागी दोस्ती कै किसकी नजर बदल इब तेरा क्या? मैं कहूँ तो हूँ, मैं किसे तै बात ना करूँ तेरे अलावा। परा मर जा ना, टायर तले दे दूंगा इबे, टैटू पकड़ के ना। गलती तो हो जावे इंसान पे। ना कसमें रही, ना वादे रहे। हाँ जी, बजरंग कित है? के बात होगी जी? कंप्लेंट है उसके खिलाफ। या तो वा ए डाकण है। इसका मतलब सारी कहानी का थामने बेरा सै? बेरा है जी हमने तो। मेरे बेटे का ढूंढ उजाड़न नै खड़ी सै या डंकणी। आंटी, घर तेरे बेटे का नहीं, घर मेरा उजड़ रहा है। के गू खांदी हांडै फिर तू उसकै गेल्यां? थोड़ा आराम से बात कर। जनाब, बात क्या हुई? बात तो कंप्लेंट है। किस चीज की? बजरंग खिलाफ दे रखी इसने। देख ले, इब चढ़ा देगी थाने तहसीली मेरे बेटे नै, इब लग हांडै थी गुलछर्रे उड़ांदी। नू कह्या करदा ना, मेरा कोई कसूर कोनी। जवाब दे इब। कंप्लेन कर राखी उसने तेरे खिलाफ। चल। चल। कोई बात कोना जी। बता। आपने पूरी बात का ना बेरा। यो बताओगा पूरी बात के है? हाँ, बोल। बोल भाई। पूरी बात क्या होती? जितना मेरा कसूर है उतना इसका भी है। अच्छा? और के? कोई लड़की अपनी इज्जत उछाल देगी? इसका कड़ै इज्जत सै। किरा कालंगोड़ा तो बतलाया करदी। अरे इब तेरी बातां में कोनी आऊं मैं। जी बेशक मेरी सजा करवा दी तू। दोस्त तो वो बात ना हो सकती, खिलवाड़ तो तन्ने मेरी गेल करया है, शादी के झूठे सपने दिखाकर। लुंगाड़ा गेल मैं ना हांड्या करती, जे इसे लुंगाड़ा गेल हांडूं हूँ ना, तो अपने बटेऊ ने भी ना छोड़ूं। और तेरे खातर घर तो मन्ने अपना उजाड़ा है, ना कि तन्ने। मेरे खातर, हैं? तन्ने मेरा प्याला लग गया, तन्ने मेरे सारे रुपये खा लिए। मन्ने? और आज या जरूरत सै, आज या जरूरत सै, कितने सामान दुआए तेरे तई? साहब, अपने घर क्यां ने देख के मेरे पे झूठे इल्जाम लगावे हो। ना, इसने खोस लिए के रुपये? तन्ने दुआए ही सामान जिबे बरते होंगे। हाँ, दुआए हैं, मैं कहण लग रहा, मेरी गलती है, मैं मानू हूँ। इब तो मान नहीं लेगा गलती, सब किमे जो उजड़ गया मेरा। शर्म ना आई के तन्ने मेरी जिंदगी गेल खेलदी होणी? हाँ, होगी मेरे पे गलती, और मैं मानू हूँ। तू के चाहो इब? चल, करवा दे बेशक मेरी सजा। चल तो आगे नै हो। बजरंग, मैं इबी भी केस उल्टा ले लूंगी, बस तू मेरा होकर रह जा। देख नैना, इब मन्ने मौका मिला सुधरण का, अर मेरी आँख खुल गई। मैं सजा काट लूंगा बस, लेकिन गलत कोनी करूँ इब। चल फिर, बाट क्यां की है? रुक जाओ जी, देख ले, एक मौका और है, कर ले सब कुछ ठीक। ना, ये मन्ने घर के चाहिए बस। यो जो तन्ने फैसला लिया है ना, एकदम बढ़िया लिया है। अर तू चिंता ना करिए, जब तू तेरी सजा काट के उल्टा आओगा ना, तो तन्ने मैं उसी ही मिलूंगी जिसी पहला थी। हमेशा तेरे साथ हूँ। तन्ने सही करया बेटा, अर म्हारा माड़ा सा भी पछतावा कोनी अक तू जेल काट के आओगा। हम तो न्यू सोच लेंगे, मेरा बेटा गंगा नहाण जा रहा है, अपने पाप धोण, अर मेरा पुराना बजरंग आओगा। आदमी के करे होड़ कर्म आगे आया करे। आगे नहीं भी। अरे ज्यादा टेंशन ना लिए भाई, तेरे पे कोई मर्डर केस कोनी लाग रहा। जितना तू परेशान होगा, उतनी या भी घिसटी जाओगी केसां में। यो केस भी कम ना है, जो करेगा वो भरेगा, जो खोदेगा वो पड़ेगा। चल आगे नै हो। चिट्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए। राम राम दोस्तों, आजकल के चल रहा है, घणखरे आदमी भाई जो मन ना करया है वो काम करण लाग रहे हैं, आपका घर छोड़ के नै दूसरे घर में जा हैं। तो भाई इस कहाणी में हमने दिखाया है, उसमें के के हो जा है, रिश्तेदार भी नाराज हो जा हैं, अर भाई आदमी की इज्जत भी कोनी रंदी, अर माल की भी हानि हो है। तो भाई हमने कोशिश करी है, भाई ठोकर लागे है ना, जिब सुधरै आदमी। म्हारा नाटक तै सुधर जाओ भाई, मेरे तो ठोकर लागी थी, थारे खातर हमने करके दिखाया है। तो घणा तो के कहना चाहूँ भाई, थम समझ गए होगे हमने नाटक क्यों बनाया है। जय हरियाणा, जय भारत।